नानी ना खा कौन पूजा रोज दादा को काई कहू खावी तो पाड़े ना ना ओळू ओळू कर दियो भाई ना देखलु भाई ना केम दर्ची भाई ना केम दर्ची भाई ना देख भाई ना देखलु नानी को देखलु भाई ना नान भाई ना नान देलु धन्ना भाई ना देखलु भाई ना देख भाई ना देख भाई ना भाई ना भाई ना वो दे तू धर धर तू धर वो धन्ना धरता धरता समझ धरचुन धरता हाँ मामू न बसले तू धरता हां उड़ू उड़े लब धर चा अरे ए निया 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 अरे धन्ना बढ़िया खाई बुरे चा को बढ़ेला मां बढ़ेला रे मां बढ़ेला रे ये मुंडो करा बढ़ेला रे